रुक बे, सारा रेमटा, कहाँ भागत हस? सारा नहीं तो रील बनइया आहे। एकरे चक्कर में साले पैसा कौड़ी सिरवात रहिथस इहाँ, मार रिचार्ज करवा करवा के। एहू रोगहा छेदीलाल हा कैसे कैसे ला पसंद करे हवे। दुनिया भर में एला डौकी नहीं मिलिस होही रे। आई, ए नचनिया डौकी ला हे, इंस्टाग्राम में रील बनइया ला। बहू, ए बहू, कहाँ हस वो? आई, तोर कान फूट गे रे, नकटी, कति हस? सुनबे नहीं करत हस मोर बात ला। ए लेडरी गतर के हा, कति खुसरे हे ते, मैं हमार चिल्ला चिल्ला के थक गेंव। अतेक जोर जोर से कोन ला चिल्लात हस बड़का दाई? मार बिहने बिहने ले घर ला उठा डरे हस। अरे रोगहा नहीं तो, तोर डौकी ला तो चिल्लात हँव। आई, मार बिहने बिहने ले कति खुसरे हे, पता नहीं अभी ले। कभू काल के बिहाव करेन, आई, त तोर भैरी गतर के डौकी ला ले। मैं हमार काक काक के चिल्लात हँव, आई, तभो ले नहीं सुनात हे ओला। तब वो बड़का दाई, अच्छा चिल्ला देथस, कुछु काहीं काम करत होही, त कहाँ ला सुनही? वाह रे रोगहा नहीं तो, काम धाम करत होही कथस, कहाँ मार काम धाम करत हे? आई, तोर डौकी हा सब गोबर कचरा तो मैं फेंक के आत हँव, ए दे अभी कन। तहूँ हो बड़का दाई, आई, मोर डौकी ला बिचका देबे तइसे लगथे। खोजत खोजत साले ला एक दो तीन जोड़ी पैरागन के चप्पल खिया गे मोर, तब जाके मिले हवे। अब मोर एक झिन डौकी हवे, तहूँ ला तेहा आय बाय के कहिके पूरा ठीक कर देवत हस। वाह रे रोगहा कोलिहा नहीं तो, आई, त तेहा 10 झिन डौकी रखबे रे, आई, एक झिन ह तो ए दे पदवत हे, अब 10 झिन रख देबे, त मोर मुड़ो नाचही रे। 10 झिन तो नहीं रख सकब बड़का दाई, जाने, लेकिन दू झिन ला रख सकत हँव। वाह रे रोगहा नहीं तो, दांत ला देखा के कथे, हे, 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 दू झिन ला तो रख सकत हँव बड़का दाई, 10 झिन नहीं रखव कहिके। रोगहा नहीं तो, एक झिन ह तो काम धाम नहीं करत हे, त दू झिन ह का करही, घर ला आगी लगा दिही। त बड़का दाई, एक झिन ह आगी लगाही, त एक झिन ह बुझाही नहीं वो। वाह रे रोगहा, तोला मजाक सूझे हवे रे। आई, एती काम करत करत मोर कुला पिरा गे। तहूँ हो बड़का दाई, आई, मार पोरोट पोरोट चिल्लात रहिथस, आई, त तोर बात ला कोन सुनही वो, बता तो। प्रेम से कहे कर ना, एती आ तो बहू, काम करे लग दे, एक कन अइसे कहिके, त कइसे नहीं करही, अउ तेहा तो मार बिहने बिहने ले बखानत हस ओला, आई, त तोर बात ला थोरे सुनही। वाह रे रोगहा नहीं तो, प्रेम से कहे कर ना कहत हस, आई, प्रेम से तो रोज कहिथँव, आई, नहीं सुनय, त नहीं बखानहूँ रे। तब हो ओ बड़का दाई, तेहा कनी कलकलहीन बानी खाच, बने झगड़ा कर देथस। जेत्ते डोकरी होत जात हस, ओत्ते चिड़चिड़हीन अउ झगड़हीन होत जात हस। जेला पाथस तेला बखानते रहिथस रात दिन। कस रे जांगर चोट्टा नहीं तो, आई, रात दिन मेहा काम करत रहूं, आई, अउ खेती किसानी के दिन आगे हवे, आई, अउ काम धाम नहीं करही, त नहीं बखानहूँ रे, आई, ननो का पापड़ हूँ। कस वो मोर काली माई, अउ का काम बच गे हवे वो, तेला करही वो हा, मार जम्मो काम ह तो हो गे हवे। रोगहा नहीं तो, जम्मो खेत के ओंटा कोंटा ह खनाय बर बचे हवे, कांटा खूंटी ल कोन फेंकही रे? आई, तोर सास आके फेंकही। वाह वो मोर बड़का दाई, मोर सास आके काबर खेत के ओंटा कोंटा अउ कांटा ला फेंकही वो? आई, वो हमन लागा लगत हे का? रोगहा नहीं तो, आई, तोर सास हा लागा नहीं लगत हे, आई, त तोर डौकी हा नहीं फेंकही रे, आई, इहाँ हवे बिहा करके लाय हस त, आई, धन अपने घर के काम बूता ला करही। धन इहाँ बइठे बइठे खवाय बर लाने हस बिहा करके। ले वो जात हँव बड़का दाई, धर के लेगहूँ खेत, अउ ओंटा कोंटा ला खनवाहूँ, बखानबे मत, आज के बाद तेहा ओला। एहू रोगहा छेदीलाल हा कइसे कइसे ला पसंद करे हवे। दुनिया भर में एला डौकी नहीं मिलिस होही रे, आई, ए नचनिया डौकी ला हे, इंस्टाग्राम में रील बनइया ला। कुछु काहीं काम ला नहीं करे बहिनी, अंगड़ी मूत दे कहिबे, त नहीं मुताय, तइसने बहू पागे हमें हा। आई, मस्त लिपस्टिक पाउडर लगा लेथँव दई, तहाँ दू ठिक रील बनाहूँ, बने बने गाना आए हवे अभी। एक के घाटे मा वायरल हो जाही। रुक बे, सारा रेमटा, कहाँ भागत हस? अरे गोबर चोता, का करत हस रे? आई, देखत नइ हस, थरथरहा कतर के मेकअप करत हँव मैं, इंस्टाग्राम मा रील बनाए बर। अरे झाझो, चल ना खेत डहर जाबो रे। आई, खेत के टोक टाक ला खनबो अउ कांटा कुटी हवे तेला फेंकबो। वाह रे लेड़गा कतर के, आई, सोझ बाय नाम ले बर नइ हे, आय बाय नाम लेवत हस, आई, चबना कुकुर चाब दे का तोला? माँ कसम रे डौकी, तोर असली नाम ला तो मोला बताच नइ हे रे, आई, अउ कार्ड फार्ड म घलाक नइ छापे रिहिस हवे। मोर असली नाम कमला हे, कमला, जाने कर बिलवा। हाँ, त कमला, काल ले डौका कहिबे हमला। अइसने कहिबे ना, आई, त मैं हा मोर दाई घर चल दूँ, बतात हँव मैं हा। वाह रे सारा नहीं तो, खेत जाय बर तो जांगर नइ चलत हे, आई, मोर मइके चल दूँ कहत हे। चल पहिली खेत खार के काम ला कर ले, तेकर बाद आके चल देबे तोर मइके। साले ला एक कनी काहीं काम बूता जोंगबे, त खाली मइकेच के नाम लेथे रे दादा। पता नहीं एकर मइके मा का हाड़ा गड़े हे ते। मैं तो खेत जाहूँ या दिखा, आई, त खेत जाहूँ। नहीं रे सारा नहीं तो, आई त तोला बिहा करके इहाँ अपन दाई धरा बर लाए हँव रे। चल चुपचाप खेत कती, नहीं तो ना बहिनी किन परही ना गोजी गोजी, आई त रद्दा ल भुला जाए बाबू रे, मइके कती के तोर। चल ना रे सारा झाझो नहीं तो, का मोर मुँह ला देखत हस, बोकर बोकर, नहीं देखे तइसने। ए हा, अइसने जानत रहिते, खेती खार के काम करवाही कहिके, त नइ आय रहितेंव घर मा। ओ निपोर नहीं गा, खेत खार कती, बतात हँव मैं, मैं रील बनाहूँ अभी। कस रे छेदीलाल, अभी ले खेत कती नहीं गे हस रे, घरेच म खुसरे हवा, मार डौकी डौका दुनों कोई। अब जात हँव बड़का दाई, जात हँव मैं हवो, ओ ना, रापा ऊपर खोजत रहेंव। त अकेल्ला जाबे रे छेदीलाल, तहूँ ह रे, खेत कती, आई, ए तो डौकी नहीं लगस रे, धमेला बाई ला, आई, जेन हा धमेला धमेला माटी ल फेंकही तेन ला। एला तो कहात हँव बड़का दाई, कतका दिन के, चल चल कहिके, लेड़गा गतर के ला, देख ना, घरेच म खुसरे हे, निकलत नइ रिहिसे। वाह रे सारा डौकी, आई, देख तो, मार के डर म भूत कांपे तइसने, सास के डर म ये ह कांपत हे, साला मोला बदनाम कर दिस। ले चल रे, धमेला बाई, जल्दी फेंक फांक के आबो। चटनी में ले, जावा, जावा बेटी, जावा। कांदा भाजी साग रांध के रखे हँव। मार ना, दबा के खाहू, छाती काट ले। मैं दूँ। मैं निपोर नहीं जाने, खेत कती लाहू, त मोर दाई घर लेगबे मोला। सारा नहीं तो, अभी खेते नहीं पहुँचे हन, आई, अउ खेत ले आबो, त मोर मइके अमराबे, डौका कहत हे। त बने रेंग ना, थोथला गतर के, जल्दी जल्दी, मार, निच्चट रेंगत हस। जल्दी जाबो, तभे तो जल्दी आबो, त हमर मइके जाबो। रेंगत तो हँव, सारा झाझो नहीं तो, अउ कइसे रेंगव? कति हवे खेत हा, लेड़गा गतर के, रेंगत रेंगत गोड़े पिरा गे, अभी खेत नहीं पहुँचे हन। बस एदे चार कदम तो बचे रे, धमेला बाई, अब पहुँच जाबो। अउ कतेक दूर हे निपोरी, मार, एदे पहुँच गेन, एदे पहुँच गेन कहत कहत, पूरा खेत भर ला किंदा दे रे, खारे खारे। चल ना रे मोर झाझो, एदे तो पहुँचने वाला हन, एदे आ गे। एदे रे मोर धमेला बाई, इही हरे हमर खेत। ले, मैं जोरत जात हँव रापा में, ते फेंकत जाबे धमेला में। मोर निपोर नइ अलगा सके, अकेल्ला। कतका कन ला जोर दे रे, हदर हदर करके, एक कन ला मार भर भर। सारा चमगेदरी नहीं तो, लाठी ढेला ल नइ अलगा सकत हस, का खा बियाहे रे तोर दाई ह तोला? मुर्गा साग खा के तो बियाहे हवे, मोर दाई हा। तभे तो दिखत हवे रे सारा नहीं तो, तोर ताकत हा पूरा लाली भाजी कस। एक तसला माटी नइ अलगा सकत हस, चल रे सारा, आधा ला बोई कम से कम। ए दाई, ए दाई, कतका कन ला जोर दे हवे, मोर चेथी बइठ गे। ए दाई, ए दाई, मोर गोड़ टूट गे, कइसे लगत हे? आबा, आबा, जियत धन टपक गे रे, धमेला बाई। ए दाई, ए दाई, मोर गोड़ टूट गे, कइसे लगत हे? मैं घर जाहूँ, मैं घर जाहूँ। आबा, आबा, बहिनी किन सही मा निपट दिही तइसे लगथे मोला तो, ए धमेला बाई हा, लेगव रे दादा, घर ला धर के जल्दी। ए दे, ए रोगहा छेदीलाल ला भेजे रहें, जावा रे, ओंटा कोंटा ल खन दा कहिके, दूनों डौकी डौका ला, ए रोगहा मन हा भाग के चल दे हवे, मार बन दुबी हा बोजा गे हवे खेत मा। पूरा सफ्फा खेत हा आजाद हो गे बहिनी, ए रोगहा छेदीलाल के चक्कर मा, अउ ओकर डौकी के निमगा एक ठी सगला नी करे। अइसे अउ घूम घाम के भाग गे तइसे लगत हे, ए रोगहा छेदीलाल हा। पूरा परबुधिया हो गे, डौकी चक्कर मा। रोगहा, एक ठी काम बुता नी करे, डौकी के पीछू पीछू किंदरत रहिथे। जात हँव, बताहूँ एखर मजा ला तो आज, ए रोगहा छेदीलाल के। तइसने के दे बगल वाला खेत मन हा, बुरमारी मन हा, देख ना, ए दे, निंदा सिंदा ला हमरे खेत मा फेंक दे रहिथे, पूरा बन कचरा ला। अपन घर मा लेके नी खुसर लेतिस, नकटी मन हा, कोठी डोली मा, आई, हमर खेत मा काबर फेंकथे, बन दुबी कांदा ला? ये सब हा, ये रोगहा छेदीलाल के चक्कर में होथे। एको दिन खेत खार कती घूमे उमे नी आय रोगहा, तभे तो पूरा खेत ला आजाद कर डरे हवे। अइसने के ये अरोसी परोसी मन मरत हवे, पूरा खेत ला बिगाड़ देवत हे। पूरा मोर खेत ला बंजर कर डरे हे बहिनी, देख ना मार कइसे दिखत हे खेत हा बंजर भर्री कस। आज तो रे रोगहा छेदीलाल, तोर मजा ला बताहूँ च रे, कतेक तोला ना आई घर में खुसरे के शौक हे, आज तोला बतात हँव मैं हा। छेदीलाल, ए छेदीलाल, ए रे रोगहा छेदीलाल, कति खुसरे हस रे? का होगे बड़का दाई, का होगे वो? रोगहा नहीं तो, आई, तोला का कहे रहेंव रे? आई, खेत जा कहिके कहे रहेंव ना? आई, दूनों कोई, तोर धमेला बाई दूनों, आई, त कइसे खेत ले भाग के आ गे तुमन हा? अब वो बड़का दाई, गे रहेन तो खेत खने ला, आई, ओंटा कोंटा ला, त का कहिथे, तसला ओकरी ऊपर गिर गे, बोहत बोहत, तहाँ घर आ गेन, ओकर गोड़े ला लग दिस ता। तोर डौकी हा एकदमे गोबर चोता हे का रे? आई, ओकर हाथ मा बुद्धि नइ हे, आई, तसला नइ अलगा सकिस, मरचोदी हा। एक तसला माटी नइ अलगा सकिस, का खा के बियाहे हे ओकर दाई हा ओला रे? ए आजकल के डौकी मन हा अइसनहेच हे बहिनी, ए मन हा ना जांगर चोट्टी, जांगर चोट्टी हवे, तइसनहे के ना, आई, लइका मन ला घला जांगर चोट्टा बना डरथे। ए रोगहा छेदीलाल हा, ओकर संग म यहू जांगर चोट्टा होगे, एक ठी काम बुता नइ करे। आगे कमा के खात होही, नकटी हा, पहाड़ ला उखाड़ के, सुते सुते मोबाइल ला कोचकत होही, अउ सुत के उठही तहाँ रील बनाही। ओहा सुते उते नइ हे बड़का दाई, ओहा मैगी बनाथे, मैगी, रील वील नइ बनाथे। ए का नया आगे रे, रोगहा छेदीलाल, आई, मैगी बनाथे किथस? हाँ, रील कहाँ ल बनाही, मोबाइल के रिचार्ज खतम होगे होही, आई, त कहाँ ल बनाही? अउ वो बड़का दाई, मोबाइल म नइ बनाथे वो, जाने, वो खाए बर बनाथे, खाए बर, मैगी। वाह रे रोगहा छेदीलाल, मैगी बनाथे कहाथे, एक कप चाय ला तो बनाए नइ आए, आई, अउ ओहा मार मैगी बनाही रे। कभू देखे हवे रे अपन बाप पुरखा मा, आई, चूल्हा ला, अउ निपोरचंद बनात हवे किथस। बने बने दार भात रांधे बर सीखतिस, अई त काय निपोर चंद बनाथे कहाथे, मैगी बनाथे कहाथे। ले त वो बड़का दाई, जात हंव मैं हा, ओला दार भात रांधे बर ना सिखहूं आज। वाह रे रोगहा करबिलवा, अई एकर ले सबे काम ला तहीं ह नी कर डरते रे, अई काबर लाने डौकी बिहा के? खेत डोली ह मार उहां भर्री पर गे हवे, अई रोगहा ह दार भात रांधे बर सिखोत हंव जात हंव कहाथे। चुपचाप जावा खेत कती। त बड़का दाई, एको कौरा खा लेतेन, तहां जाय रहितेन कहत रहें वो। भूखन भूखन जाबो, त कहां कमाय ला सकबो? वाह रे रोगहा छेदीलाल, भूखन भूखन कहां कमाय सकबो कहाथे? तुंहर ना घेंच म हड़िया बंधाय रही ना रे रोगहा, तभो नी कमा सके रे तुमन। कमइया के उला चिन्हा जाथे रे रोगहा, जाने? अई, तें हा तो सफा अलाल हो गे हस। चार दिन होय नी हे, डौकी आय, डौकी के पीछे मरत हस। ले वो, जात हंव बड़का दाई, आज ना पूरा खेत ला साफ करके आहूं। जा ना रे रोगहा छेदीलाल, आज तो ना खेत ह साफ नी होही ना, अई त तुंहर डौकी डौका के मजा ला मैं बताहूं। वाह रे साले धमेला भाई, इहां आके साले ह रील बनात हे, अई, अउ खेत ले गोड़ी पिरात के नाली साले ह। सारा चमगेदरी नी तो काम बुता म गांड फटथे, अई, अउ रील बनाए बर कइसे मटका मटका के बनाए पड़थे, अई, सारा नी तो। देखी, बना ले, बना ले, बने तोर डौका मन ह। सारा नी तो काम बुता करे बर नइये, रील म भुलाए हे। अइसने रील बनात हस बाबू रे, तइसने काम बुता ला करतेस ना, अई, त मोर बड़का दाई ह तोर बर साले ला खुश हो जातिस, जाने, महारानी कस रखतिस तोला, त तैं ह सारा पूरा तारे नारे हस। काम बुता तो करना नी रहय, अवे दे, इसने इसने बकचोदी वाला काम करथस। काय मिलथे बे, काय मिलथे तोला? बता तो, ये रील बनाथस त, बता ना, बता ना, काय मिलथे? पैसा कौड़ी मिलथे का? हाँ जी हाँ, रील बनाबे ना रील, त पैसा मिलथे, पैसा। वइसे तोला कै साल हो गे रे मोर धमेला बाई, बता तो, रील बनात बनात? 3 साल हो गे जी, 3 साल मोला रील बनात। त तोरे धमेला बाई, तुंहर घर म पैसा धरे के जगह नी होही रे। उहां ना रील बनात बनात 3 साल हो गे किथस त, पैसा त कुढ़ा गे होही साले ला। आ बाबा, अभी नहीं मिले हवे जी, नहीं मिले हवे, अभी ना मिलने वाला हवे, मिलने वाला। तोर ऐसी के तैसी साला परही ना, एक रात कई जगह मुद्दर में बतात हंव। साले 3 साल हो गे बनात बनात, अभी मिले नहीं पैसा, मिलही मिलही, डौका कहाथे, अउ कब मिलही रे सारा नहीं तो, अई मर जाबे ता। सारा नहीं तो रील बनइया आहे। एकरे चक्कर म साले पैसा कौड़ी सिरवात रथस इहां, मार रिचार्ज करवा करवा के। रोज साले 15 रुपया, 25 रुपया वाला डाटा पैक डलवाथस, साले भरत हंव मैं पैसा, अई 1 रुपया साले कमाना न धमाना, अई पूरा धनिया बो देत मोर। चल, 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 बंद कर रे सारा, ओ तोर कैमरा बंद कर, नहीं तो मारिहां ना एक लाठी, त तोर कैमरा सेमरा सब फेंका जी, बतात हंव मैं। चुपचाप तसला कुदारी रांपा ला धर, अउ का बनाबे ना रील फील, तेला खेते कती बनाबे रे बाबू, आते हैं। चल तो, जल्दी। मोला धमकी देत हवे, चल खेत कहिके। मोर दाई ला बताहूं मैं, फोन लगा के। वाह रे सारा, नहीं तो फोन लगा के तोर दाई ला बताबे। अई, उसने साले फोन लगा के नहीं बताते। दाई, इहां काम धाम नहीं करंव मैं कुछु, घर में खुश रहिथंव अउ रील बनात रहिथंव मोबाइल में कहिके, ओला बताते नहीं बे। अई, साले धमकी देथे कहत हस। ये धमकी नोहे बाबू रे, जाने, ये हा चेतावनी हे, चेतावनी। कहूं ए दरी ना आय बाय करबे, त बतात हंव मैं, सोटिहां तोला, गलत ले बता देथंव। अउ तोर बाबू करा फोन लगाहूं मैं, तोर बेटी हा काम धाम नहीं करे जी, दिन भर साले सुते रहिथे, अउ सुत के उठथे त मोबाइल ला धर के रील बनात रहिथे कहिके। त समझ में आही तोर, जान डरे। आ बाबा, बाबू ला झन बताबे जी, बाबू ला झन बताबे, मैं जाहूं खेत में, जाहूं काम करे। हाँ, त चल साले ला, धर तसला रांपा, कैंची ला, अउ चलथन खेत कती, सब काम ला करके आना हे आज बाबू रे, बतात हंव के ठा। आज साले ल काहीं होय, ए खेत ला ना बनाए बिना नइ जाना हे, बता देथंव। सफ्फा बन कोदई हवे ना, सब ला साले फेंकबो। चाहे साले ला ए खेत ला बनात बनात ना संझा ले फेर बिहन्ना हो जाए, तभो साले ला खन के जाबो। अब चल धर रापा ला, तैं खनत जा, मैं फेंक फेंक के आ जात हंव। मोर निपोर नी खनाय, तैं हा खन, मोर सफ्फा मेकअप हा पछीना मा पूरा पोछा जाही। नहीं रे साले, तोर मेकअप हा धोआ जी का था, हई, त हमन इहाँ पिक्चर शूटिंग करे आए रे। कनिहा, कनिहा मटकाया है, रील बनाए, साले नहीं तो मेकअप हा पोछा जी का था। तहू मन ह जी, कइसे कइसे गोठाथा? आई, काम करे तो आया संग मा, आई, त काम नी करहूं, आई, अउ अत्ता कन काम ला हमन ह दुनो कोई कइसे कर डरबो, बतावा तो। ये खेत ला देखत हस, आई, कइसे दिखत हे, मार बंजर कस, एला करत करत तो काम ला एकर 6 महीना लग जाही हमन ला, आई, त डोकरियो गारी दिही, तोर बड़का दाई हा। तभे तो करे आए रे साले जकाड़ो, ये खेत के काम ला, आई, गारी दिही कहिके। महू जानत हंव जी, ये खेत के काम ला करे हन तेला, त हमन तो नइ कर सकन, त ट्रैक्टर वैक्टर में बनवा देतन कहत हंव जी, जल्दी जल्दी हो जातिस जाने। अउ तोर असिन हा, गौंटिया आदमी हा, ये सब काम ला करथस, त मोला अच्छा नइ लागे जी, जाने, तेकर नाम से कहत हंव जी, ट्रैक्टर वैक्टर में बनवा देतेन, त जल्दी हो जातिस कहिके, कहाँ हमन थकत रहिबो घाम पियास मा। माँ कसम रे धमेला भाई, तोर बात ह ना, 100% सही हे रे, फेर कइसे करबे? मोर बड़का बड़का दाई ला तो जानत हस ते हा, आई, एकदम चिट्टिन बानी के, ट्रैक्टर ला बनवा देबो, आई, त पैसा नइ दिही, त हमन कांदा धर डरबो रे। तुमन पैसा के टेंशन मत लेवा जी, मैं ह ना तोर बड़का दाई करा भुलवार के मांग लूहूं। बस तुमन ह ये खेत ला जल्दी से ट्रैक्टर ला लाके बनवा देवा जी, जाने, त हमू मन ह फुर्सत हो जाबो। ले चल त रे ढमेला भाई, चली हमन घर कती। सही कहत ते हा, ए साले खेत हा पूरा बाय भुर्रा हे, एला ट्रैक्टरे में बनवाबो तभे बनही। अउ संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हवे तेला कमेंट में जरूर बताहू, अउ वीडियो अच्छा लगिस होही त चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। अउ संगवारी हो, एकर पहला पार्ट ला नइ देखे होहू, ओमन पहला पार्ट ला जाके देख लूहू, लिंक ला डिस्क्रिप्शन में डाल देथंव। अउ अगला पार्ट अउ देखना होही त कमेंट करहू जल्दी जल्दी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।